दड़ो बिठौरो रोड ते सिम नाले स्टॉप वटि सारिन जे अघनि में वॾी थियल लाथ ख़िलाफ़ आबादगार सरापा एहतजाज बणिजी मेन बठोरे रोड लतीफ़ अकबर शाह अता हुसैन शाह गनी सोलंगी मीर मोहम्मद ट्रगड़ अब्दुल्ला शाह जी अॻवाणी में धरणो हणी छॾियो जिते वॾे अंग में एहतजाजी धरणो हणी वेठल आबादकारनि सियासी समाजी अॻवाननि अरबाब ज़करिया मेमण वाहिद परिहाड़ काशिफ ख्वाजा अली परवेज़ मेमण दाऊद सुमरो मुश्ताक चांडियो आकाश ज़ौर नौमान शोरो अमीन लुंड रज़ाक लुंड जाफ़र ओठो मुख्तियार खाड़क कामरेड यूसुफ कुंभार जो चवणु आहे त सारियालो फसल जे मौजूदा नए हलंदड़ सीज़न दौरान मिल मालिकनि ऐं वापारियुनि ऐं संदनि ताज़ियनि लथल सारियुनि जो अघु वॾे हद ताईं हेठि किराए साणनि बेहद ज़्यादती कई पई वञे। इन्हीअ सां गॾोगॾु मार्केट में ईंदड़ सारियुनि जे वज़न में जेका नाजाइज़ कटौती शुरू थी वई आहे सा खेनि कंहिं बि सूरत में क़बूल नाहे। जॾहिं त फ्लोर मिल मालिकनि ऐं सारियूं ख़रीद कंदड़ वापारियुनि जी हठधर्मी ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कंदे एहतजाजी धरणो हणी वेठल आबादकारनि ऐं मुख़्तलिफ़ सियासी समाजी हलकनि पारां ज़िले इंतज़ामिया खां ॼाणायल मामले जो नोटिस वठण जो मुतालबो कयो वियो आहे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची